जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी पावर स्टार पवन सिंह के कल एक गाना रिलीज भाई। जी हाँ भैया, जौना गाना के बोलबा सेम टू सेम। भैया आप सबके बता दी एक गाना के रिव्यू के बारे में बात करे वाला बनी। साफ तौर पे हम रिव्यू लेकर आए बनी, आप सब वीडियो के लास्ट तक बन रही, बहुत कुछ आप सब जान पाए। चलिए आप सबको बता दी कल गाना रिलीज भइल जोन की 2:15 पे दोपहर में, और जोन की बॉस म्यूजिक भोजपुरी। जी हाँ भैया, बॉस म्यूजिक भोजपुरी यूट्यूब चैनल के माध्यम से आप सबके बता दी चैनल बिल्कुल ही नया बटे, और ये गाना के रिलीज भइले लगभग 22 घंटा से ऊपर हो गई बटे, और ये गाना पर 1 मिलियन प्लस व्यूज चल गई बा। डायरेक्ट वीडियो सॉन्ग रिलीज भइल। हालांकि आप सबके बता दी गाना गइल बने पवन सिंह और प्रियंका सिंह, जोन की काफी लाजवाब आवाज में, और गाना के बारे में कहल जाता गाना काफी डांसफुल बाटे। गाना में पवन सिंह और रानी चटर्जी के डांस देखे के मिल रहा बटे। साफ तौर पे बता दी रानी चटर्जी पवन सिंह काफी दिन बाद एक गाना के माध्यम से नजर आई बड़ो, और आप सबके बता दी कि काफी शानदार अभिनय पवन सिंह और साथ में रानी चटर्जी कैले बड़ी, काफी खूबसूरत डांस। और बात कैले भैया एक गाना के लिखले बने आजाद सिंह, जो की काफी प्यारा राइटिंग कैले बने, बहुत ही खूबसूरत गाना लिखले बने। म्यूजिक दल बने श्याम देहाती जी। जी हाँ भैया, आप सबको बता दी काफी खूबसूरत म्यूजिक वहां के देले बनी। साफ तौर पे बता दी भैया एक गाना के अगर डायरेक्टर के बात कैले तो अरविंद चौबे जी बने, जो की काफी प्यारा गाना के डायरेक्ट कैले बने, और गाना के प्रोड्यूसर बने प्रेम राय जी। जी भैया, खास तौर पे बता दी गाना भैया बहुत ही डांसफुल, बहुत ही जबरदस्त लोकेशन पे काफी खूबसूरत कोरियोग्राफी के साथ ही गाना बन के फाइनली रिलीज हो गई कल के, और काफी अच्छा पब्लिक के रिस्पांस भी मिलल बा, प्यार आशीर्वाद मिलल बा। साफ तौर पे बता दी भैया गाना ओवरऑल बहुत जबरदस्त बटे, फनी टाइप के डांसफुल गाना बटे, जोन की अलग ही मियाज के। लेकिन सबसे खास बात बता दी ई गाना शूट भइले 2 साल पहले के हो गई बा। जी अभी 2 साल पहले की गाना शूटिंग भइल बटे। जी जान ली ई गाना जॉन भैया आप सब स्क्रीन पर देख रहे बनी, ये लुक में पवन सिंह रानी चटर्जी के फोटो आज से लगभग 2 साल पहले आउट भइल है, और आप सबके बता दी ये लुक में बॉस फिल्म खातिर शूटिंग भइल है। यानी साफ तौर पर बता दी सेम टू सेम जॉन गाना रिलीज भइल बटे ई बॉस फिल्म खातिर शूट भइल है। लेकिन बॉस फिल्म में कोनो कारणवश रिलीज ना भइल, यानी बॉस फिल्म में ई गाना ना रहे, ना देहल गेले। अब प्रोड्यूसर और टीम जाने कि आखिर बॉस फिल्म में गाना के काहे ना रखल गई, लेकिन बॉस फिल्म खातिर ई गाना शूट भइल है। बॉस फिल्म में ई गाना देखे के केहू के ना मिल रहा है, जोन की डायरेक्टरी भैया एल्बम के तौर पे गाना रिलीज कइल गइल बाटे। लेकिन ई 2 साल पहले ही शूट भइले। जी हाँ भैया, बॉस फिल्म के जब शूटिंग होत रहे वही बेरा ये गाना के भी शूट भइले कि बॉस फिल्म खातिर गाना शूट भइले, जन्म पवन सिंह और रानी चटर्जी नजर आइलो। पहले के अपडेट भी आज से 2 साल पहले आदमी देले रहे, लेकिन आप सबके बता दी बॉस फिल्म में गाना देखे के पब्लिक के ना मिलल, जोन की पिछला साल रिलीज भइल बॉस फिल्म में। यानी फाइनली ई भैया गाना एल्बम के तौर पर रिलीज हो गइल बाटे, जोन की यूट्यूब पर। जी हाँ भैया, जोन की काफी प्यार आशीर्वाद दे रहा बोलो। तो बस ये बताओ कर रहा भैया, ये हमारा रिव्यू बा गाना के लेके। अब आप सबके भैया ये गाना में का कमी लागल बा, का अच्छा लागल बा, कमेंट सेक्शन में अपना तरफ से रिव्यू जरूर दी। चलते चलते का वीडियो के लाइक करी, ज्यादा से ज्यादा वीडियो के शेयर करी।